चलिए नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोट भाई भोजपुरी गायक एक्टर छोटू यादव। आज बड़े प्यारा एगो गाना रिलीज भइल है। देखिए अपना अभी हम घर पर बानी, घर के नज़ारा देखिए, पूरा एने एंजॉय होता है। एंजॉय एकदम होता ना। तो बहुत ही प्यारा एगो गाना रिलीज भइल है एक्टर छोटू यादव रिकॉर्ड्स चैनल से। दिवाली के फुलझड़ी लागेलू, दिवाली के शुभ अवसर पर। और जितना लोग भी हमारे वीडियो के देखा था सब लोग के दिवाली के ढेर सारा शुभकामना बा। माता लक्ष्मी के आशीर्वाद हर एक घर पर बन रहा भाई। आई देखिए दोनों के लूसी एगो कैप्टन, ये हमारे छोट भाई बा दीपक यादव। और कैसे बा गाना, वो गाना के वो लोग सुना में प्यार आशीर्वाद दे हम कि हर घड़ी हरियरी लागेलू आ तू दिवाली के फुलझड़ी लागेलू, रसवा सरस भरी लागेलू, तू तो पापा जी के परी लागेलू, हर घड़ी हरियरी लागेलू, तू दिवाली के फुलझड़ी लागेलू। बड़ा ही जबरदस्त गाना बा। रील पर भी गाना आ गया बा। हमारा इंस्टाग्राम एक्टर छोटू यादव आईडी पे जाई और रील पर गाना चढ़ल बटे, जाइए दबा के वायरल करिए गाना के, एकदम दबा के शेयर करिए। एक्टर छोटू यादव रिकॉर्ड चैनल से आयल बा। आप लोग प्यार से बात दीजिए, एकदम ज़बरदस्त एक से एक गाना आएगा हमारे चैनल से। छठ बात तो इतना ज़बरदस्त गाना है, एकदम लेवल वाला गाना है। और ये भी गाना का प्यार आशीर्वाद मिल रहा है कि आई है छठी मैया बदरी के चीर के आ चढ़ी बरदी हमारा शरीर पे। एक और गाना कि सूरज गोसाई एक बे दर्शन देखाई, पनिया में खार बनी कापत शरीर बा, रोई रोई रउआ के बताई। ये बड़ा बढ़िया गाना हमारे बाटे। लेकिन आज जो गाना रिलीज भइल बा दिवाली के फुलझड़ी लागेलू, तो जाई अपन अपन जे बारन उनका के फुलझड़ी बनाई रील के माध्यम से। जय माता दी।